आज के म्हारे ब्लॉग की शुरुआत होती है सुबह सुबह भिंडियों के साथ। राम राम जी सारया नै। आज मन्नै बनाणी थी भिंडी, लेके आ गया था यो, तो फेर मन्नै कर दी थी भिंडी चीरण की तैयारी। और ये देखो विशेष मेरे गेल गेल फिरे जावै है, फेर मन्नै ये चाकू इसतै भी देणा पड़ै है। भिंडी मन्नै चीर दी थी और ये देखो फेर मन्नै रख दिया था कुकर गैस के ऊपर। और इतने तेल गरम होया तो फेर मन्नै धर दिया इसके ऊपर, डाल दिया था जीरा। और यो देखो मेरे पे कितना बड़ा नुकसान हो गया, हल्दी का डिब्बा का ढकना थोड़ा ढीला था तो मैं एकदम ठाण लागी तो सारी हल्दी खंड गई। और ये देखो जमा घणी खंड गई। घर के तो पहला आने तो पहला ही मन्नै साइड दे ही साफ करनी पड़ेगी, ना तो डांट पड़ेगी घणी, भुंडी छो मांगे मन्नै भी, कुछ ना कुछ तो नुकसान कर दी रहवै है। इतने मखा इनका मसाला भुनेगा, इतने मन्नै साइड दे ही पोछा मार दिया था, ये देखो साफ कर दिया। और उसके बाद फिर मन्नै टमाटर टमूटर डाल दिए थे। टमाटर डाल के फिर मन्नै इसका ये पकाई थोड़ी ही देर। पकाने के बाद फिर मन्नै इनमें डाली थोड़ी सी हल्दी, नमक, मिर्च। और ये मिर्च मन्नै खुद की पीस राखी है, इसका मैं घणा ही कुछ गेर कर नमक मिर्च पीस्या था, जो बोला करै नून मिर्च का मसाला रोटी में धर कर खाणी थी। लेकिन फिर मन्नै थोड़ा सा यो भी डाल दिया, जब मखा इसका टेस्ट बढ़िया आ जाएगा सब्जी में। ये देखो कटोरी में पीस कर धर रखा है, इसका मैं हल्दी, वो धनिया, मिर्च बहुत कुछ गेर रखा है, मतलब जीरा, लहसुन और भी मटेरियल जो भी है। फिर म्हारा हो गया था भून के तैयार मसाला, और फिर मन्नै छोंक दी थी भिंडी, और साथ में फिर मन्नै कर ली थी रोटी बनाने की तैयारी। इतने मेरी मखा भिंडी बनेंगी एक गैस पे, तो मैं दूसरी गैस पे रोटी पो दूंगी। लेकिन भिंडी तो एक भाफ में बन जा करी। इतना मन्नै चून चान बे आटा छाणे, इतना मेरी भिंडी बन के हो गई थी तैयार। फिर मन्नै गैस नीचे धर ली थी, खड़े खड़े मखा जमा तंग हो जा, तो नीचे आराम तै बैठ कर रोटी बनाई जावेंगी। और ये देखो विशेष आड़ै फेर आ लिया है, मेरी चून की लोई ठा ठा का मन्नै पकड़ावै है। और इतने में म्हारी रोटी बन गई थी सारी, और फिर मन्नै घाल ली थी अपनी रोटी। और फिर हमनै रोटी खा पी के फिर ये देखो मन्नै करया है काम, मन्नै बर्तन बर्तन मांजे, झाड़ू पोछा करया, और इब इसके बाद मैं नहाऊंगी। और भीतर पड़ा है मीलू, क्योंकि आज इतवार है, छुट्टी है तो संडे की मीलू की। और फिर मीलू आया मेरे धोरै बाहर भाज के, क्योंकि इसका है बड़ा कभी यो कह रहा है, अभी मन्नै बहुत देर हो गई पढ़न लाग रही, मैं टीवी देख लूँ। और सारा दिन यो टीवी देखे जावै है। फिर मन्नै कहा, मखा ना थोड़ी देर और पढ़ ले, उसके बाद तू पूरा दिन टीवी देखेगा, तो पहला तू कर ले। फिर नहा धो के हम लोट गए थे दोपहरी में, फिर हो गया था शाम का टाइम। फिर मन्नै सोचा भी बहुत दिन हो गए पड़ी है मेरी ये सलवार, क्योंकि इनके कमीज तो मन्नै बहुत दिन हो गए सीम दिए थे, और ये सीमे नहीं जा रहे थे। फिर मैं लाग गई थी काटण, और इतने में आ लिया था यो विशेष, क्योंकि विशेष मन्नै जमा नी कुछ करण देंदा। ये दो सलवारां का कपड़ा है यो, एक काली है वो दूसरा कपड़ा, एक यो, दो सलवार काटणी थी मन्नै। और फिर विशेष नै मन्नै काटणे दी, बस थोड़े कली काली तकते तकते काटे थे, इतनी हाण में फिर वो विशेष आ लिया मेरे धोरै। इसका कपड़ा के ऊपर बैठा है, बार बार जमा आके काटणे कोन देवै था। मुश्किल तै काट्या। फिर मन्नै इसका कपड़ा के ऊपर आके बैठ जा है। जब फिर मन्नै मीलू बुलाया, मीलू तै कहा मन्नै जा ले जा, तो फिर मन्नै यो पड़ोसियां कै भेज्या, मखा थोड़ी देर उनकै खिला ल्या पड़ोस में। तो फिर यो ओड़ै चला गया था मीलू पड़ोस में लेके इसनै। फिर मन्नै गद्दे काटे, क्योंकि ये सलवार सिमणा के बाद फिर मैं अपना एक करवा का भी सूट सिमूंगी, क्योंकि इतनी महंगी सिलाई हो रही है, बाहर तो देंदी हाण भी गळ सा कटा है। तो मखा चल अपना तो काम चला ए लेवां। फिर मैं सूट काट के फिर आ गई थी इसकी ताई, और वो बोली, "चल भी हांड के आवांगे खेतां में।" तो फिर हम चले गए थे खेतां में हांडण। और खेत में हांड फिर के ये देखो विशेष पाई चालण का इसका इतना शौक हो रहा है जमा बहुत घणा। और फिर हम हांड फिर के आ गए थे घर, और फिर मन्नै घर आके करी नमकीन चावल की तैयारी। मन्नै छोंक दिए थे नमकीन चावल, और फिर मन्नै रख दिए थे मीलू के, मेरे में घाल आई थी, हम लागे थे खाण। और इतने में विशेष नै दिख गए थे, हम बाहर बैठा था उसका पापा धोरै विशेष। और फिर वो आ लिया विशेष भी, "मैं भी आऊँगा।" ये देखो विशेष आ लिया है, जब म्हारा यो आण लाग रहा, फिर यो आके खड़ा हो गया खाट के सहारे, न्यू बोला, "मन्नै भी चढ़ाओ खाट पे, मैं भी चढ़ूंगा।" जमा अंगत खाट पे चढ़ा था, क्योंकि इन्हें खाणा पीणा तो किमें है नी, बस वो हमनै यो तंग कर दे, चम्मच लेगा खंडावेगा इधर उधर, जमा बिखेर देगा सारा चौळा नै। और बैठ तो इसी ढाळ गया पलोथी मार के, जणा घणा ही खा लेगा। देखो के प्यारा लागे बैठा है अभी जमा पलोथी मार के। ओके जी, हमारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। तो राम राम जी सारया नै।